के लुगरा खिंचत डोरा चाहे। तन के लुगरा खिंचत डोरा चाहे। अब तो लाजे रखो बनवारी। बोल बांके बिहारी लाल की। तन के लुगरा खिंचत डोरा चारे, तन के लुगरा खिंचत डोरा चारे, अब तो लाज रखो बनवारी। तन के लुगरा खिंचत डोरा चारे, तन के लुगरा खिंचत डोरा चारे, अब तो लाज रखो बनवारी। कान्हा दुखिया के करबे चिन्हारी, कान्हा दुखिया के करबे चिन्हारी, अब तो लाज रखो बनवारी। तैं हा के किस्सा हर सुन गा दिया, कान्हा हर माया करे महल से न जाए। महल से न जाए गा, महल से न जाए, कान्हा हर माया करे महल से न जाए। पंडवा के बटा पर एक हेर जाए, दुर्योधन गजरे आए सदाए। आए सदाए, आए सदाए, दुर्योधन गजरे आए सदाए। महल देखे मोहाय डोरा चाहे, महल देखे मोहाय डोरा चाहे, अब तो लाज रखो बनवारी। हे भाई दुशासन, देख तो ये पांडव मन के महल ला, अतका सुघर महल, बाहर ले और हीरा मोती बरोबर चमचम चमचम चमकत हवे। वइसे सुघर महल मा ओ हमर शत्रु पांडव मन हर निवास करथे। चल भीतर डहर जाके देखथन, कतका सुघर महल हे, कतका सुघर। महल देखे मोहाय डोरा चाहे। सिरतोन में भइया, ये महल हर गजब मायावी लागत हे। फूंक फूंक के कदम रखबे भइया, फूंक फूंक के कदम रखबे। महल देखे मोहाय डोरा चाहे, अब तो लाज रखो बनवारी। दुर्योधन आए भीतर माया नाई जाने, भुइयां जले के सुघर पानी में सीना ताने। पानी में सीना ताने गा, पानी में सीना ताने, भुइयां जले के सुघर पानी में सीना ताने। बोरा होगे गा जौहर गिर गे बोझ माने, उठे गा लकर धकर होने होगे आने। होने होगे चलो। आने गा, होने होगे आने, उठे गा लकर धकर होने होगे आने। कतका सुघर महल हे। हे माँ द्रौपदी के रस भाई, हे माँ द्रौपदी के रस भाई, अब तो लाज रखो। कोनो देखिस तो नाही ना मोला, कोनो देखिस तो नाही ना। कइसे पाँव फिसल गे मोर, कइसे भोरहा हो गे मोर ले, कइसे गिर गेंव मैं। ए दुर्योधन, तोला का ये भुइयां अउ ये पानी मा अंतर घलो नइ दिखत हे गा, जेमे तैं हर ये भुइयां ला पानी समझ के रेंगत हस? का तोर पिताजी अंधरा हो गे हे, त का तहूं अंधरा हो गेस गा? दुनिया कहिथे अंधरा के बेटा अंधरा होथे कहिके, आज तैं हर ये बात ला चरितार्थ कर डारे दुर्योधन। तैं अंधरा के बेटा सिरतोन मा अंधरच बानी हस गा, अंधरच बानी। ओए पंचाली, तैं मोला अंधरा के बेटा अंधरा कहिके अपमानित करे, कौरव वंश के राजा दुर्योधन के अपमान करे तैं। सुन पंचाली, सुन, तोला ये अपमान के बदला चुकाए ला पड़ही पंचाली, चुकाए ला पड़ही। दे मधुर पति देखे हंसे वाले। ठीक नइ कहे पंचाली, ठीक नइ कहे तैं। दे मधुर पति देखे हंसे भारी, अब तो लाजे रखो बनवारी। द्रौपदी मुही बेरा हंस करथे भारी। ठीक नइ कहे तैं। तोर ले ये अपमान के बदला लेके रहूं पंचाली, लेके रहूं। कहे पंडवा नारी गा, कहे पंडवा नारी, अंधरा के बेटा अंधरा, कहे पंडवा नारी। हिरदय होगे कतरा कतरा ओही दारी, दुर्योधन आगे अंगरा लौट घर दुआरी। ये लौट घर दुआरी, लौट घर दुआरी, दुर्योधन आगे अंगरा लौट घर दुआरी। कब मौका आही पंचाली, जब तोर ले ये अपमान के बदला लेहूं। आगे चिंगारी, ठीक नइ कहे पंचाली, ठीक नइ कहे तैं। जेन बोली के बान तैं मारे हस ना, मोर करेजा में लागे हे पंचाली। अउ आज तैं हाँसे हस, अउ मैं रोवत हंव। काली मौका आही पंचाली, जब तैं रोवे, अउ मैं हाँसूं, मैं हर। भव के बदला के आगी चिंगारे। कइसे बदला लेवंव तोर ले? कब मौका आही पंचाली, कब मौका आही? भव के बदला के आगी चिंगारे, अब तो लाजे रखो बनवारे। शकुनी मामा आए देखे मन उदासी, काबर गुसियाए बोली कवासी। बोली हे कवासी, बोली हे कवासी, काबर गुसियाए बोली हे कवासी। का होगे? अरे मामा श्री, दूर हट जा तैं, मोर नजर ले हट जा। द्रौपदी के ले आज मैं हर बहुत गुस्सा में हूँ मामा श्री, बहुत गुस्सा में। मामा गंधर्वासी गा, मामा गंधर्वासी, बदला के रचो पाए मामा गंधर्वासी। तन के तृष्णा मिटाए मामा सारे, तन के तृष्णा मिटाए मामा सारे, अब तो लाज रखो बनवारे। अरे, आज तो मोर भांचा हर गजब गुस्सा में लागत हे, अउ एकर गुस्सा ला कइसे शांत करना हे, ये मोला अच्छी तरह से आथे। ए दासी, आ तो, आ तो, आ तो, आ तो, आ तो। अइसे गीत गा, अइसे नृत्य दिखा कि मोर भांचा के गुस्सा ह पल भर में शांत हो जाए। हव महाराज, आज मैं अइसे गीत गावत हंव, अइसे नृत्य दिखावत हंव कि देखो, महाराज के गुस्सा ना बिल्कुल शांत हो जाही। ठीक हे दासी, नृत्य चालू कर। वाह, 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 बहुत सुंदर। वाह, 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 वाह। मामा, ये का तमाशा लगा हस तैं? ये का तमाशा लगा हस? ए दासी, आ तो, आ तो, आ तो। कभू बबा पुरखा में तैं नाच गाना ला जानत हस दाई? आज तो नाच गाना ला देख के मोर भांचा ह अउ घुसिया गे। कोनो नवा संगीत ला गा अउ नवा संगीत नृत्य ला दिखा, तब जाके एकर गुस्सा के आगी ह शांत होही। अइसे बात हे ना महाराज, ए दारी देखो, मैं अइसे गीत गाहूं, अइसे नृत्य दिखाहूं कि देखो, महाराज के गुस्सा ना बिल्कुल शांत हो जाही। अइसे बात हे दासी, त ठीक हे, नृत्य चालू कर। वाह, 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 ये ठीक हे। अति सुंदर। ए दे रे भाई, अइसे नृत्य दिखाए बर कहे रहेंव। देखे, मोर भांचा हा कइसे कलेचुप बइठे हावे। अब जाथों अउ एकर गुस्सा के कारण ला पता लगाथों। मोर मयारू भांचा, मोर दुलारू भांचा, भांचा, गुलू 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 गुलू, गुलू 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 गुलू। अरे मामा श्री, दूर हट जा, केहेंव ना तोला, मोर नजर ले हट जा। तब बोले, का बात होगे भांचा, जेमे आज तैं हर अतका गुस्साय असन दिखत हस? अरे भाई, तोर गुस्सा के कारण ला महूं ला बताते, तब महूं तोर एक झन ममा जान लेतेंव कथों भांचा। का बात हे दुर्योधन, का बात हे गा? त सुन मामा श्री, ओ पंचाली हा, पांच पांडव के नारी हा, मोला मामा श्री अंधरा के बेटा, अंधरा कहिके अपमानित करे हे मामा श्री, अपमानित करे हे। ओकर से बदला लेना चाहथों, कोनो रास्ता बता मामा श्री, कोनो उपाय बता। तैं चिंता झन कर भांचा, अभी देवारी के तिहार आवत हे, अउ सुरहोती के दिन तैं ओ पांडव मन ला जुआ खेले के नेवता भेजा गा। अइसे माया के पासा फेंकहूं, पांचों भाई संग में ना, ओ पंचाली जे तोला अपमानित करिस हे, वहू ला हरवा दूहूं भांचा, वहू ला हरवा दूहूं। अइसे बात हे मामा श्री, त चल। सावधान! सभा में महाराज धृतराष्ट्र, गुरु द्रोणाचार्य और भीष्म पितामह पधार रहे हैं। तन के तृष्णा मिटाए ममा सारे। नेवता भेजवावत हंव मामा श्री, जुआ खेले के नेवता। तन के तृष्णा मिटाए ममा सारी, अब तो लाज रखो बनवारी। पासा के जोखा जमाथे शकुनी दुराचारी, सुघर नेवता पठाथे आए पांडव सारी। सब आसन पाती पासा के आओ भाई पांडव हो। शकुनी पासा डोलाथे करके होशियारी। स्वागत हे भाई हो, स्वागत हे, आसन पाओ, विराजो। करके होशियारी गा, करके होशियारी, शकुनी पासा डोलाथे करके होशियारी। राजा पाटन हरागे पांडव सारी, राजा पाटन हरागे पांडव सारी, अब तो लाज रखो बनवारी। ए भांचा धर्मराज, आज तैं हर ये दांव में काला लगाथस भांचा, काला लगाथस गा? हे मामा श्री, आज मैं हर ये दांव में अपन जम्मो सोना, चांदी, महल, अटारी ला लगात हों। पासा फेंको मामा श्री, पासा फेंको। बने बात हे भांचा, ले रे भाई, मैं पासा फेंकत हों। ये। ए भांचा धर्मराज, तैं तो ये दांव ला हार गेस गा, ये दांव ला हार गेस। अब अगले दांव में तैं काला लगाथस भांचा, काला लगाथस गा? हे मामा श्री, अब अगले दांव में मैं हर ये पांचों भाई ला लगात हों मामा श्री, ये पांचों भाई ला लगात हों। अइसे बात हे बड़े भइया, त ठीक हे। महूं दुर्योधन कौरव में सबले बड़े होय के नाते अपन 100 भाई ला दांव में लगात हों। पासा फेंको मामा श्री, पासा फेंको। ये। राजपाट धन हरागे पांडव सारे। पासा हमर हे बड़े भइया, पासा हमर हे। अब तो हम हर सबो ला जीत गेन बड़े भइया, सबो ला जीत गेन। राजपाट धन हरागे पांडव सारे, अब तो लाज रखो बनवारी। कर्ण मार गा तना मौका घलो पागे, द्रौपदी ला लगाना बहिनी कहाँ लागे। पासा हमर हे बड़े भइया, पासा हमर हे। अब तो हम हर सबो ला जीत गेन बड़े भइया, सबो ला जीत गेन। द्रौपदी ला लगाना बहिनी कहाँ लागे। बइठो भाई, अभी दांव बाचे हे, बइठो। दांव लगाए पांडवा ना द्रौपदी हरागे, परगे भारी पछताना। ए भांचा, अब तैं हर दांव में काला लगाथस भांचा, काला लगाथस गा? धरनी मा धंधागे, धरनी मा धंधागे, परगे भारी दांव लगाओ बड़े भइया, दांव लगाओ। कटल कटल के हंसे दुराचारी, कटल कटल के हंसे दुराचारी, अब तो लाज रखो बनवारी। हे मामा श्री, अब तो मोर पास दांव में लगाय बर कहीं नी बचे हे मामा श्री, कहीं नी बचे हे। कइसे गोठियाथस बड़े भइया? अभी तो तोर पास ये पांचों भाई के नारी पंचाली बचे हे। नहीं दुर्योधन, नहीं भाई, द्रौपदी हर हम पांचों भाई पांडव के पत्नी हरे, अउ मैं धर्मराज अपन घर के सम्मान ला दांव में नइ लगा सकों भाई, दांव में नइ लगा सकों। कइसे गोठियाथस भांचा? तैं हर द्रौपदी ला ये दांव में लगा दे, अउ कोनो जीत जबे ना, त जतका हारे हस, जम्मो वापस हो जही गा, जम्मो वापस हो जही। अइसे बात हे मामा जी, त ठीक हे, मैं धर्मराज आज आखिरी दांव में पांचों भाई के नारी पंचाली द्रौपदी ला लगात हंव। ये भांचा दुर्योधन। हाँ मामा जी, ये पांडव मन ला तो देख गा, कइसे मुड़ी नवाए बइठे हे। आज से ना वो पंचाली जे तोला अपमानित करे रिहिसे, तोर दासी होगे भांचा, तोर दासी होगे गा। हव मामा श्री, आज तो तैं ह मोला ये दांव म जिता के मोर लिए सदा पूजनीय होगेस मामा श्री, सदा पूजनीय होगेस। कठल कठल के हाँसे दुराचारी। दासी बन गे दुरपती, मोर दासी बन गे दुरपती। अब आहे बदला लेके बारी। कठल कठल के हाँसे दुराचारी, अब तो लाज रखो बनवारी। अरे दुशासन, वो पंचाली के देश ला ये राजसभा में ला भाई, ये राजसभा में। जैसे आपके आज्ञा, जैसे आपके आज्ञा। अरे पंचाली, निकल बाहर। चल पंचाली, ये। चल पंचाली, चल। ये। अरे दुशासन, देखत का हस, ये पंचाली के लुगरा ला धर, अउ येला वस्त्रहीन करके मोर जंघा में बइठार दे भाई, मोर जंघा में बइठार दे, तभे मोर बदला पूरा होही, तभे मोर बदला पूरा होही। जइसे आपके आज्ञा बड़े भइया, जइसे आपके आज्ञा। ए पंचाली, चल। नहीं दुशासन, नहीं गा। अरे पगला, मैं तो तोर बड़े भाई धर्मराज के पत्नी हरंव। अउ बड़े भाई के पत्नी हर माता समान होथे दुशासन। मैं तोरे आगू में हाथ जोड़त हों गा, तैं मोला छोड़ दे दुशासन, तैं मोला छोड़ दे। हाँ! का बोले तैं? तैं अउ हमर माता समान? नहीं पंचाली, नहीं। तैं सिर्फ हमर दासी हरस, दासी। अउ का बोले तैं? मैं अउ तोला छोड़ दूहूं, तोला, नहीं छोड़ंव, नहीं छोड़ंव, चल। रक्षा करो स्वामी। रक्षा करो प्राणनाथ, रक्षा करो। हे धर्म के ज्ञाता धर्मराज, हे भीम, हे अर्जुन, हे नकुल, हे सहदेव, आज पांच पांच सूरवीर पति के रहत ले ये बहिरी दुशासन हर ये भरे राजसभा में बड़े बड़ी करत हे स्वामी। आज कोनो तो मोर रक्षा ला कर दे स्वामी। आज कोनो तो मोर लाज ला बचा दे। अरे दुशासन, खींच के होना का लुगरा ला। खींच, खींचत हंव बड़े भैया। ए पंचाली, चल। अरे दुशासन, सुन मोर, ए हर जेन भुजा में पंचाली के लुगरा ला खींचत हस ना, सुन अभिमानी, तोर वो भुजा ला उखाड़ दूहूं दुशासन, उखाड़ दूहूं। अउ तहूं सुन ले दुर्योधन, तैं हर जेन जंघा में मोर नारी ला बैठाना चाहत हस ना, तोर वो जंघा ला तोड़ दूहूं दुर्योधन, तोड़ दूहूं। नहीं भाई भीम, तैं शांत होके बैठ जा भाई, तैं शांत होके बैठ जा। हमन हर हमर सब चीज ला ये कौरव मन कर हार के इकर दास बन गे हन भाई। मैं तोर आगू में हाथ जोड़त हंव भीम, तैं शांत होके बैठ जा। वाह रे पांडव, वाह! हमरे दास होके हमी ला आंखी देखाथव रे। दास हरो, अउ दास जइसे रहना सीखो पांडव, दास जइसे रहना सीखो। दास बन गे पंडवा हमरे पाड़े। अउ तैं का देखत हस रे दुशासन? खींच के होना का लुगरा ला, खींच। दास बन गे पंडवा हमरे पाड़े, अब तो लाज राखो बनवारी। नहीं छोड़ंव मैं तोला। लाल पंचाली, ये पंडवा मन देख तमाशा, बटे हवे के रंग बेवासा। नहीं छोड़ंव मैं तोला। लाल पंचाली, ये दस के बेरवासा, दस के बेरवासा, बटे हवे के रंग बेरवासा। ए दुशासन, ए चकल लुगरा ला। द्रौपदी तड़फाथे रोए दूध आशा, नहीं छोड़ंव। धरती हो लाल पंचाली, ये चोर। धरती हो दासा, धरती हो दासा, ये हमें डर लागे, धरती हो दासा। कहाँ जाबे? जिहाँ जाबे, मोला पाबे। नहीं छोड़ंव मैं तोला। लाल पंचाली, ये रक्षा करो पितामह। रक्षा करो हे गुरु द्रोणाचार्य, रक्षा करो। आज तुम्हर आंखों में तुम्हर कुलवधू, तुम्हर बेटी ला अपमानित करे जात हे। अउ कइसे मुड़ी ला नवा के बइठे हो पितामह, कइसे मुड़ी ला नवा के बइठे हो? ये बड़े राजसभा में बइठे बड़े बड़े सूरवीर हो, आज कोनो तो एक नारी के लाज ला बचा देवव, कोनो तो मोर रक्षा ला कर देवव। खींचो लुगरा ला, हाँसे हवय बारे। रक्षा करो, रक्षा करो कहिथस। मोर बड़े भैया ला अपमानित करे रहे ना, अउ कौरव मन ला अपमान करे के सजा का होथे, देख पंचाली, देख। खींचो लुगरा ला, हाँसे हवय भारी, अब तो लाज राखो बनवारी। खींच भांचा, खींच गा, खींच। नहीं छोड़ंव मैं ना। चल पंचाली, ये। नहीं छोड़ंव मैं ना। चल पंचाली, ये। रक्षा करो कन्हैया। रक्षा करो मोहन, रक्षा करो। आज तोर भक्तिन के साथ में अतका बड़े अत्याचार होवत हे, अउ तैं कदे करा के मंदिर में पथरा के मूर्ति बन के बइठे हस कन्हैया, पथरा के मूर्ति बन के बइठे हस। ये पांच पांच सूरवीर पति जे जियत भर मोर रक्षा करे के वचन दे रिहिसे, आज मुड़ी ला नवा के बइठे हे कन्हैया, मुड़ी ला नवा के बइठे हे। ये दुनिया के मनखे, ये मन सिर्फ तमाशा के देखइया ए कन्हैया, तमाशा के देखइया ए। अउ आज मैं अपन जिंदगी ला तोर हाथ में सौंपत हंव कन्हैया, तैं आज आके मोर रक्षा ला कर दे, नहीं तो इही राजसभा में आज मैं अपन प्राण ला त्याग दूं, अपन प्राण ला त्याग दूं। यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानम् अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्। यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानम् अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्। तैं जतका हो सके चीख ले, तैं जतका हो सके चिल्ला ले, लेकिन आज तोर रक्षा कोनो परमात्मा नहीं कर सके पंचाली, कोनो परमात्मा नहीं कर सके। नहीं छोड़ंव मैं तोला। चल पंचाली, ये। वाह, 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 भांचा। जतिक जान होगे, देखत हंव, एक ठन लुगरा ला धर ले हस, अउ यहू ला नहीं खींच सकत हस गा, यहू ला नहीं खींच सकत हस। अरे मामा श्री, अतका जोर से खींचत हंव, लेकिन ये समझ नहीं आवत हे, का माया होवत हे, ये पंचाली के लुगरा हर खिंचावत कइसे नहीं हे? खिंचावत कइसे नइ हे। लेकिन तैं चिंता झन कर, मोर नांव दुशासन हे, दुशासन। नइ छोड़ंव आज एला। चल पंचाली, ये। अरे, ये नारी है कि साड़ी है, कि साड़ी है कि नारी है, कि नारी बिच साड़ी है, कि साड़ी बिच नारी है, कि नारी की ही साड़ी है, कि साड़ी की ही नारी है। हे दुशासन, हे चक्कर लुकरा ला। खींचत तो हंव बड़े भइया, लेकिन आज अइसे लागत हे, ये पंचाली के लुगरा ला खींचत ले मोर प्राण निकल जही भइया, मोर प्राण निकल जही। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव। विद्वत स्वामी सखा हमारे, विद्वत स्वामी सखा हमारे, हे नाथ नारायण वासुदेव। हे नाथ नारायण वासुदेव। हे कन्हैया, तोर माया अपरंपार हे प्रभु। आज तैं हर ये लुगरा के रूप में आके मोर रक्षा ला करे हस। तोला कोटि कोटि प्रणाम हे कन्हैया, तोला कोटि कोटि प्रणाम हे। श्री हरि कन्हैया। आनी बानी लीला रचाए, श्री हरि कन्हैया। आनी बानी लीला रचाए। चुपके लुगरा उराए गिरधारी, चुपके लुगरा उराए गिरधारी, अब तो लाज रखो बनवारी। अब तो लाज रखो बनवारी, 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 अब तो लाज रखो बनवारी। अब तो लाज रखो बोल वस्त्र अवतार की, बोल छत्तीसगढ़ महतारी की, बोल श्री रामचंद्र भगवान।